ए शाकाहारी मछरी ए का, नहीं कुछ होवय। निपोर रही मछरी, शाकाहारी रही। एक गंजी प्रसाद ला बर्बाद कर दे। हम रांधथन, हमर बस चले कुकरी म घलोक सेमी रांध दूं। बने जोरहा कटकिट ले धर रहिबे, नी त खपला जाथे, हमर जौहर हो जाय। हाँ, हाँ। तिरिया वो तिरिया, हाँ, मढ़ा, मढ़ा, मढ़ा। चल। ए दे पूड़ी घलो आगे। ए दे खीर पूड़ी सब आगे राजा। ए नरियर ला फोरथन अउ चल झपकन भंडारा ल शुरू करथन। पानी गिर जही त फंस जाबो। बोल शंकर भगवान की जय। जौहर भंडारा करवावत हे गा, चलन ओही मेर अड़े रहिबो, जइसे बांटे ल चालू करे तइसने झोंकाबो। अरे हमन नरवा कोती जाथन, तुमन जावा झोंकाहा, मैं पुरू बाद में आके झोंका लेबो। कइसे पुरू? हाँ, हाँ। ए दीदी बहिनी आवा, जौहर भंडारा, खीरो पूड़ी के प्रसाद झोंका के जावा। ए राजा, इमन तो बरदी कस एक दरी झपा परत हे। अरे धीरे बांधे आवा ना, एक एक करके बांटबो। ए जलेश्वर, ले झप झप बना। हाँ, दे, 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 ले, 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 हाँ। ले, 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 झोंक। दे न महूँ ल प्रसाद। ए ले। अरे दे ना, महूँ ल खड़े हंव। अरे अभीच्चे तोल दे हंव यार, ओ पीछू म धरे आज हाथ म तेन काय? अरे चल ना रे जी छुट्टा। ओ दे चल ना, हमू मन प्रसाद झोंक के आबो। अरे नहीं जान निपोर, मछरी धरे हन। मछरी धरे हन तेला कोन जानत हे निपोर, ओही ती साइकिल ल टेका देबो तीर म, चुपकन झोंक के रेंग देबो। तहूँ ह गा कोटवार चाचा, साइकिल ल घर म रख के नहीं आ सकबो प्रसाद झोंकाय ला? त नहीं जा, तही ती रही, मैं झोंक के आवत हंव। दे ना मोर भाई ओ बर गा। त जा तो बे, त झोंका डरे ना, तोर भाई आ जही झोंकाय बर। ए जलेश्वर, ले झप झप बना तो। देवर भाई प्रसाद गा। ए ले गा। दादा। या ए सब्बो खीर म झोलक मछरी कूद दिस गा। ए काखर साइकिल ए यार, ए काखर साइकिल ए? झोला म मछरी धर के आहे, काखर साइकिल ए? वही कोटवार चाचा के साइकिल तो आय। ए शाकाहारी मछरी ए का, नहीं कुछ होवय। निपोर रही मछरी, शाकाहारी रही। एक गंजी प्रसाद ला बर्बाद कर दे। आलू म सेमी, गोभी म सेमी, भांटा म सेमी। त खाबे नहीं टूरा, इहाँ लोग मन अम्मट में सेमी रांधत हे। अई, कोन अम्मट में सेमी साग रांधथे या? हम रांधथन, हमर बस चले कुकरी म घलोक सेमी रांध दूं। मितान ए बुधारू के होटल ल थोड़ा पता करिहा, ते टूरा ल धंधा पानी में भेजिहा। भर्ती नहीं होते त काय करिहा? वाह रे अड़ा हो, लइका मन ला पढ़े लिखे छोड़ के धंधा पानी में भेजबे। अरे भर्ती लिही तब तो, उहाँ तो कौखन जली, उहाँ सीट फुल हो गे कहाथे निपोर ह। अरे यार, कइसे बढ़िया टाइप के गोठियाथे, अभी तो भर्ती चालू हे, कइसे सीट फुल हो जाही? ले ना तो तहीं करवा दे, संझा के पौवा ले लेबे। अच्छा, ले आ तो रे चोई। चल बच्चा। चलो जाओ। ते कहाँ सरकारी स्कूल में अपन लइका ल भर्ती करत हस धरेन भाई? न ढंग से यहाँ पढ़ाई होवय, न सरकार तरफ से कोई सुविधा मिलय। कभी सुने हस सरकारी स्कूल के लइका मन न डॉक्टर, न कलेक्टर, न बिजनेसमैन बनत सुने हस? नहीं सुने होबे। काबर कि सरकारी स्कूल के लइका मन ह चोर, डकैत, जुआड़ी बनथे, तभे साले मन जेल जाथे। अरे दादा रे। एकदम मस्त सलाह देवत हंव, अपन लइका ला प्राइवेट स्कूल में पढ़ा अउ लइका के भविष्य ल बना। बहुत बहुत धन्यवाद सर, लेकिन एला भर्ती कहाँ कराओं? बगल में मस्त प्राइवेट स्कूल हे, मोर नाम लेबे, डिस्काउंट मिलही। वैसे आपके नाम से ओ डीएस प्रिंसिपल भेजे हे। ए ले फॉर्म, 10 जमा कर देबे अउ कल से लेकर भेज देबे। दे दो काका, एक ठो गुटखा दे तो। हाँ। ये काकर स्कूल यार, एक बार में भट ले भर्ती ले ली। अरे वो डीएस प्रिंसिपल के ताय। वो सारा ह सरकारी स्कूल के लइका ला के अपन प्राइवेट स्कूल में डाल के वो दलाली कमावत हे। सेवक बा, हम तो चुप। लगा सरसों का, हिसाब होगा परसों का। देख लूं धनेश तोला। काका, एक हाथ मुंह फरिया बोल तो यार। सारा बेटा, हमन गरीब आदमी सरकारी स्कूल में अपन लइका मन ला पढ़ाबो कहिके लाथन, अउ ते अपने महंगा प्राइवेट स्कूल में भेज के दोगलई करथस। बोलो जय। हैं? ये डोकरा कहाँ चल दिस तारा कुची लगा के? ये डोकरा देखे नहीं, मोर दिमाग खराब हो जाथे। घर के चाबी ल धर के रेंग दे। डोकरा, त डोकरी ल फोन लगाव, पैसा मंगा। हेलो, कहाँ हस डोकरा? घर के चाबी ल कहाँ धर के चल दे हस? सुन। सुना। अति क्या खंड। सुन डोकरी, तोर डोकरा किडनैप हो गे, बिड़वा गोदाम में तुरंत पैसा धर के आ। हैं? कहाँ गोदाम? अउ काकर पैसा? किडनैप हो गे डोकरी, किडनैप। हैं? का बोलेस? हमर डोकरा खतरनाक हो गे? ओ सीधा साधा आदमी। किडनैप डोकरी, किडनैप। तुरंत पैसा धर के आ, नहीं तो डोकरा नहीं बाचे आज। का पैसा टूरा? का हमर घर खंती खने लाथस, धन गोबर कचरा डाले लाथस, तेम पैसा कहाथस? अगर मोर डोकरा ले एक भी खरोच आइस ना, तोला नीच के रख दूं। लोकेशन भेज। लोकेशन? लोकेशन भेज। ए डोकरा, धर रे, लोकेशन भेज। हेलो डोकरी, कल के मछरी साग हे, रंधनी खोली, तेला मत खाबे। हाँ, हाँ, डोकरा, चाबी ल तो तिही धरे डोकरा, वो बसनहा साग ला कोन खाही? लोकेशन भेज डोकरी, लोकेशन भेज। लोकेशन भेजा गे, देख तोर पाछू ला। दे डोकरी पैसा, ले जा तोर डोकरा ला। ए डोकरा ल तिही राख, मैं घर के चाबी बर आहूँ। ए डोकरा के एक्सपायरी डेट हो गे। मोर वैन में 350 पेट्रोल ला किडनैप करे हव। दे डोकरी पैसा। अरे हट रे भड़वा, मोर चाबी मांगन दे, तहन तुमन किसनो करो। डोकरी 300 दे दे मोला, ठीक नहीं होही, बतात हों। दबो डटा रे। ते गलत आदमी ल उठा ले रे साले बिल्लू, वो मोहल्ला के पूरा डॉन हे वो। डॉन हे? हे डोकरा, दे चाबी ला। छोड़ ना वो, चाबी ल मैं देवत हँव, चिल्ला जा। आइंदा से अइसे किडनैप उडनैप होबे ना, ठीक नहीं होही। दीदी। हाँ। वो मोर पैंट ला काचेस त ओमा कुछु मिलिस का वो? नहीं। ए दे रे, ओमा 100 रुपया रखे रहेंव, कति गंवा गे ते मिलत नहीं हे। हाँ, हाँ, 100 रुपया रहिस रे, ड्रम में रखे हँव, जा धर ले। हाँ। भाटो कब ले सिगरेट पिये ल धर ले दीदी? रोगहा कुत्ता खुद पियत हे, अपन भाटो बदनाम करत हे।